पीर जो ॻोठु लॻ पिरियालो शहर जे अहम रोडनि रस्तनि ते गंदो पाणी भीजी वियो। दुकानदार ऐं शहरी परेशान, अस्पताल ॾांहुं ईंदड़ मरीज़ नालनि जे गंदे पाणी मां गुज़रण ते मजबूर। टेलीफोन एक्सचेंज, पुलिस स्टेशन, सुई सदन गैस ऑफिस, सरकारी अस्पताल ऐं फयाज़ कॉलोनी समेत शहर जे मुख़्तलिफ़ पाड़नि में सफ़ाई न थियण सबबि गंदो पाणी रोडनि ते उथली पियो। रहवासियुनि अब्दुल अज़ीज़ मेमण ऐं ज़ाहिद हुसैन शेख जी अॻवानी में एहतिजाजी मुज़ाहिरो कंदे सहाफ़ियुनि खे ॿुधायो त केतिरनि ई ॾींहनि खां नालियुनि जो गंदो पाणी रोडनि रस्तनि ते बीठल आहे। टाउन इंतिज़ामिया ऐं पब्लिक हेल्थ इंतिज़ामिया खे बार शिकायतूं कयूं, पर गंदो पाणी हटाइण लाइ कमु शुरू न करायो आहे। इंतिज़ामिया ऐं अमलो ग़ाइबु आहे। रहवासियुनि मुताबिक़ त गंदे पाणी जो आज़ार ख़त्म कराए परेशानी खां बचायो वञे। मज़ीद ख़बरनि ऐं तफ़सीलात लाइ विज़िट कयो असांजी वेबसाइट www.awamiNewsHD.com ऐं ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।